से प्रभु को पूजा करी फेरी जी निज ग्रह जाए मुझे प्रभु को पूजा करी धीरे धीरे मो बयस तो बढ़ा लगी मो भाई मत सहित बाहरी करदौना कौन करी कौन मो भाग्य कौन शंका सिंदूर नहीं हे भगवान ताले मो झी की लाभ निश्चय मु मरीजा ठीक हवा ताले जाए आज मु निश्चय मरीजी सुपर्णपुर सेनापति रुद्रबल से समस्त मंगल चाहे समस्त को रक्षा करे तुम्हें पुणी मो सामने तुम्हें आत्महत्या कर ना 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 मुझे बर्बाद कर बर्दाश्त कर पारि मुझे तुम आत्महत्या कह अरे मत खोलिकी कह कौन कह सेनापति तुम तो जानू मो दुख गोटे कुआरी कन्या रहा केते जे कष्ट मु निजे जानी सेनापति अरे हाँ मु जानी तुम्हें एपर्यंत अविवाहित हो किंतु कौ कारण तुम्हें आत्महत्या कर मत कह मत प्रकाश करो जदि मु किसी साहाय्य करे तार मु निश्चय करी सेनापति तुम्हारा से कथा गुड़ाक आओ मत सिखाओनी अरे स्वर्णलता अरे कह मु निश्चय तुमको साहाय्य करी मु निश्चय तुमको साहाय्य करी अरे कहीं कौ कारण तुम आत्महत्या कर मत प्रकाश करो तमें सतरे में साहाय्य करबा हाँ मु निश्चय साहाय्य करी सेनापति वीरा अरे कहून मु जड़े नारी मो हाथ में दीपट शंखा मथारे टिके सिंदूरा दीटा जिनस मु मो सारा जीवन कल कुआरी रही ना सुनलता ना ए सामान्य छार कथा तुम्हें आत्महत्या करवा बसी तुमको कौन सामान्य कथा लगुच सेनापति
আরে স্বর্ণলতা আর তুমি জানিছো আরে তুমি যেহেতু যুব হয়ে এই রাজ্য মহলরে ঘুরি ঘুরিল আলো সেই দিন তো তোমার ওই সুন্দর চিকমিক চেহারা সুন্দর এই চিকমিক চেহারাটা দেখিব তুম প্রেমরে পাগল হয়ে যাইছিল হ্যাঁ হ্যাঁ স্বর্ণলতা তুমি যদি মনে ন করো তাহলে মু তোমাকে 2 ফুট শঙ্কা দেবি মু তোমাকে মাথারে সিন্দুর দেবি ତମେ ସତ କହୁଛ আরে হো স্বর্ণলতা আরে মু সত কହୁছি মু তোমাকে নিশ্চয় বিবাহ করিবি আরে কিন্তু এ তো রাজকুমারী স্বর্ণলতা তুমি হউছ গোটে রাজা ঘরের ঝিও রাজাঙ্কর ভৌণী আর মু হউছি রাজাঙ্কর গোটে পশা কুকুর আই মিন তুমি হউছ গোটে চাকর যদি মু তোমাকে বিবাহ করিবি তবে কিছু কহিবনি তো ନା ସେନାପତି ମୁଁ କିଛି କହିବିନି ହେଲେ ଏ କଥା ବାହାରେ କେବେ କାହାକୁ କହିବନି আরে না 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 এই কথাটা যেমিতি তোম ମୋ ভিতরে রহিব কাহা পাখরে বি এই কথাটা জমারু বি বাহারিবনি ତମେ ସତ କହୁଛ ହଁ ଆରେ ମୁଁ ସତ କହୁଛି ତାହେଲେ ମୁଁ ରାଜି ଅଛି ସେନାପତି ତାହେଲେ ଠିକ ଅଛି এই খুশিরে তোমাকে গোটিকে সিন্দুর দেই দিয়ে তাহলে আসো এই মন্দিরে তোমাকে বিবাহ করে দেবি ঠিক আছে ଠିକ ଅଛି ସେନାପତି তাহলে আসো এই দেখুছ এই হচ্ছে মা দেবী মন্দির এই মন্দিরে তোমাকে মু বিবাহ করেছি ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଏଇ ଶୁଭ ଦିନରେ କିଛି ଗୀତ କହିବା শিওর আরে কুহ তাহলে ଶୁଣା ତୁମେ ଆସ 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 ମୋର ପାସ ଥରେ ଚିପି ଚାକିନିଆ ମଧୁରା ତୁମେ ଆସ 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 ମୋର ପାସ ଥରେ ଚିପି ଚାକିନିଆ ମଧୁରା ଆଜି ମଧୁରା ମିଳନ ସତେ ଆକାଶ ଲାଗନେ ଆଜି ମଧୁରା ମିଳନ ସତେ ଆକାଶ ଲାଗନେ करे जुहार रे देवी हार पतिहा बाग मरा गरा रे देवी हार पतिहा बाग मरा ତମେ ଶୁଣୁଛ ତ ପାନା ଭାଙ୍ଗି ଖୁଆଇବି ତୁମ ସେବା ମୁଁ ପାରିବି ପାତି ରୂପେ ବାଜିକି ତୁମ ପାଖରେ ଗାଇବି ଆସ ଯିବାର ଯିବାର ଧନ ନକର ଅଭିମାନ ଆସ ଯିବାର ଯିବାର ଧନ ନକର ଅଭିମାନ करे जुहार गळारे देवी हार
তাহলে গৃহକୁ ফেরিଯିବା নিশ্চয় তাহলে আসো কিন্তু মনে রাখো আউ দিনে আমি নিশ্চয় ভেট হবা ঠিক আছে তাহলে ଯିବା চলো Lagina! Romantic Lagina! Bas! ଏବେ ବର୍ତ୍ତମାନ ସେଇ ରାଜା ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତର ଏକମାତ୍ର ଅଡ଼ିଓର ଭଉଣୀ ବାକି ରହିଲା ସେଇ ରାଜା ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତ ତାକୁ ବାଞ୍ଚ ଯେମିତି କରି ବାଞ୍ଚ କଲେ ବଲେ କୌଶଲେ এই রাজ্যରୁ হটাই দেবী এ নেত্র এ নেত্র দেখে তো দিগদণ্ড সেই সম্পূর্ণ এই সম্পূর্ণ সুবর্ণপুরের হেবি মহি তাহলে তুমি অপেক্ষা কর রাজা চন্দ্রকান্ত এই সেনাপতি রুদ্র বলবন্ত সিং তোর নিকটକୁ খুব শীঘ্র পৌঁছি যাব